सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? अरे बाप रे, बने बने हवा ना। आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, हमू मन बढ़िया हन। इतना जो गंदा आदत हमला लगे हे ना देरी से उठे के, बहुत ही ज्यादा। तो संगवारी हो, हमन है ना लेट से उठत हन, पता नहीं नींद ही नहीं खुलत हे हमर मन के। अउ होवत हन हमन ह लेट, लेट मतलब फिक्स टाइम होत हे। और चिंटू बर कुछ टिफिन नहीं बने हे, काबर कि अभी ना वो बेसन के चीला लेगव नहीं बोलत हे। और बाल पूरा बिखरे हुए हैं, बेसन के चीला बनाबो अइसे बोले हन त नहीं, मत बनाना अइसे कहिस हे। तो आज बाहर से कुछ खाना है और आटा नहीं है ना घर में, तो ओखर वजह से। नहीं तो ओला रोटी सब्जी ही देथन हमन ह। ये देखो, ये चिबरी चांटी छोटे छोटे ना, इतना है ना, ये मेरा एक कनिक कहीं कोनो में टेकबे ना, तो हम तुरंत ऊपर में चिपक के काटथे यार। पूरा ये नीचे से, और मैं बर्तन धोथन तो मेरा जय बार जाता हूँ, मैं तय बार पूरा ऐसे पानी में करके साफ करके ही मैं वो क्या बोल रहे हो मेरे बारे में? आपके बारे में क्या बोलूंगी बेटा, आप बहुत होशियार हो, ये कह रही हूँ। इतना होशियार है कि पढ़े, तुरंत पढ़ के तुरंत जाथे एग्जाम दिलाए ला, इतना होशियार है मोर बेटा। अउ मोर ओवर कॉन्फिडेंस देखो, जेन वो कछुआ अउ खरगोश वाला जो कहानी है ना, वो मोर और चिंटू पर अच्छा से मतलब लागू होथे वो कहानी। संस्कृत वाला मैं स्टार्टिंग से पढ़ात हूँ, मतलब जब से ओकर बुक आए है तब से, है ना। अउ अच्छा से पढ़ भी लेत रहिस हे, तो मैं ह कल का करे हूँ, सो गे हूँ कि आथे तो चल थोड़ा बहुत अउ लास्ट में मैं पढ़ा दूँ, तो फिर वो बना लिही। अउ शाम के उठत हूँ मैं, अउ मोर उठत ले अच्छा खासा टीवी देख चुके रहिस हे, जो कि कनेक्ट करवाए रहिस हे। ए नहीं कि थोड़ा बहुत देखे तो बंद कर दो, नहीं, शाम को उठे हो तो शाम को बंद होइस, मतलब वो बने 5-6 घंटा टीवी देखे हे कल। गलती मोर रहिस, मोला ध्यान देना रहिस हे, है ना। लेकिन ओहू हर अच्छा खासा टीवी देखे हे, ओकर बाद फिर ना शाम को बंद करे हूँ, फिर ओला पढ़ाए ल बैठे हूँ, तो ओला कुछ आबे ही नहीं करत हे। दद्दा मैं गई हूँ, ओही ला स्कूल में भी पढ़त हे, मैं भी पढ़ात हूँ, फिर पता नहीं ओला का हो जाथे अचानक से। ये ब्रेड ला सेक दिए हो, ओला अभी खाए बर दे देथव, खा के भी जाही और उहों जाके उहों खाही। खाए बर तो कमी नहीं करे मोर बेटा हा, एकदम फुल खाथे दबा के, भले पचे चाहे मत पचे। दे देथव मैं हा चाय और ब्रेड। बाहर से मेरे को आलू पराठा दिलाना कहत हे, आलू पराठा या फिर पनीर के पराठा। और डोसा भी पसंद है, डोसा भी दे सकत है। हाँ, हाँ, लेके आ। कितना टाइम बचे है? 10 मिनट। 10 मिनट। जल्दीबाजी शैतान के काम होथे ना, वही होथे। दो ठो ही देहूँ, एकदम ज्यादा नहीं तो। हल्का फुल्का। ये ले आओ, इधर ही ले आओ चेयर को, यहाँ पे लेके आओ। और रुमाल को दूसरा वाला रखे हो। एक पानी ओती रखा है, गरम पानी ठंडा होथे। डाल दिए इसका? नहीं डाले हैं। नहीं डाले हैं। ज्यादा एक पूरा उबाल देथे ना, तेकर सेती है। और ये टाइम में पानी मन के वजह से एखर ना हमेशा हर बरसात में एखर तबीयत खराब होथे, ओखर वजह से ना बरसात में नया पानी। उबाल के ही देथे ना। मिलथन फिर बाद में अपन से। तो संगवारी वाले चेयर में बैठी कहत रहे हो, चेयर में नहीं बैठिस, एही मेर बैठे रहिस हे, देती और पैर ला करके उल्टा पुल्टा तो गिरा दी कपड़ा में कहिके ना बांध दिए हो एला, और ना एकर पैर ला क्रॉस करके बैठार दे हो। देख तो बेटा, क्यूटी पाई, स्नेक का स्पेलिंग बोलो तो। ए मुंह ला जरोइच डरथे चाय में। देख देख के, अरे बाप रे, देख देख के, ओ my God, exam में क्या करने वाले हो राजा? ये कछुआ है, ये सॉरी रैबिट है, खरगोश, जो कि सो गया था, है ना? मेरे को तो आता है करके सो गया था, और पता चल रहा है कि कछुआ आगे निकल गया और ये सोता ही रह गया। कौन चाय पी रही है? यही आप ये रहिस हे गिलास में पीथे चाय, और वही में पानी पीथे तहाँ ले। स्नेक का स्पेलिंग बोलो ना। SNAKE, याद रखो ना भाई। जब आएगा ना, तो यही बस का पानी पीना। शुगर कैन का। यही बस का पानी मत पीना। शुगर कैन किसको बोलते हैं? किसको बोलते हैं? गन्ना। तो संगवारी हो, मन चल दिस, महू ल बोलिस हे चल तहूँ थोड़ा से घूम उम के आ जाबे, अइसे करके मन तो रहिस हे, लेकिन नहीं गे पाए हूँ। टाइम होत रहिस ना, मतलब मोर चक्कर में देरी हो जातिस। तो संगवारी हो, अभी शाम के समय हो चुके हे और मैं आ गे हूँ अभी अपन घर के किचन में, जो कि निकालना है। क्या हो गया? कुछ चाहिए आपको? तो संगवारी हो, मैं दिखात हूँ का निकालने वाला हूँ, है ना। अब शाम होत हे तो भाई किचन के साफ सफाई, तैयारी जो है वो सब करना है। इतना चींटी कहाँ का निकले है ना, दिमाग खराब हो गया। दिखात हूँ अभी आप मन ला खोल के का है। जय बजरंग बली। अरे, ये वाला दूसरा वाला निकाल चुके हूँ मैं, दूसरा डिब्बा निकाल चुके हैं। आज ना संगवारी हो, हरा सब्जी नहीं है ना, तो ये डिब्बा मन खुलत है आज। सेम टू सेम दूसरा वाला डिब्बा। बाहुबली, बाहुबली, जय हो। तरा दिखात हूँ एमा का का है। एला बनाने वाला हूँ, ये हरे भांटा के खोइला, जो कि मोला बहुत ही ज़्यादा पसंद है। ये देखो, एला मोर बूढ़ी सास जो है, दादी सास, ओहर लेके आ हे। और हाँ, ए हा अमचूर है। और चुप ना बेटा, ए हरे बड़ी, एमा दो ठो बड़ी है, एक ठो ढेंटा बड़ी और ढेंटा बड़ी तो जानते हो का, बोंगा बड़ी कहिथे कई झन मन हा, और जिमी कांदा के जेन डंठल होथे ना, वो रखिया बड़ी भी मिक्स है। ए वाले ला बूढ़ी सास लेके आए हे और ये अमचूर ला भी लेके आए हे। वो ला एक दिन आया रहिस ना, तो वीडियो वगैरह नहीं बनाए रहे। और अभी कुछ दिन पहली, मतलब पिछले संडे को ना, मोर ननद आए रहिस, जेकर शादी हो रहिस ना, नया नया अभी दिन शादी हो हे, तो ओमन दोनों कोई आए रहिन हे, तो नहीं मिलवा पाए हूँ। ओमन ह एकदम जल्दबाजी में आए रहिस हे, करीबन वही आधा घंटा मुश्किल से रुकिस होही। ये सब घर के बनी है ओखर बर। ये देखो, ये बड़ी है, ये सब ह। तो चलो, ये मन ला रख देत हूँ। एला मैं है ना भिगा के रखूँ। तुमन बस बैठे देखत रहा, मैं कर लूँ सब काम ला, ठीक। एको झन गोठियैया रहिथे त बढ़िया लगथे ना काम करे। पहली गाँव मन म ना, पहली खाना वाना बनान ना तो एक आध झन बैठैया आ जा रहे, काम करत रही, अउ एती बर गोठियैया, मतलब बैठैया आए तो ओकर संग गोठिया। ओ तेरी, ओ my God, M semi भी है, देखो तो, सेमी मिक्स है एमा। ये दे, एक सब्जी के अउ बच गे, एक साग के अउ बच गे हे, ये दे, लेघा तो लेग जाओ। सब ला भिगा के रख दे रहिथों। ये देखो, भिगा के रख दिए हूँ। एला भी बनाहूँ। एमा हे चना, जो कि भीग चुके हे, बस एकर पानी निकाल के रखूँ तो ये अंकुरित होही। ये एला ढक देथों अभी, ये मन ला अच्छा से अभी अउ धोहूँ एक दो पानी। अभी फिलहाल मैं ह जाहूँ छत में, है ना, और किचन के बर्तन मन ला धोना है मोला बस। बाकी शाम के रूटीन तो आप मन ला पता ही है। चाय पानी पीहूँ, बर्तन धोहूँ, खाना बनाहूँ। मैं आ रही हूँ, ठीक है? क्या कर रहे हो आप? अरे वाह, मेरा बेटा तो पढ़ाई पढ़ाई कर लेगा भाई। अरे बाप रे, क्या बना रहे हो? Nightmare Huggy Wuggy. Nightmare Huggy Wuggy. चलो ठीक है, कैरी ऑन, मैं आ रही हूँ, ठीक है? लगे रहो मुन्ना भाई। ए मेर ले लेके उहाँ तक के सुखात हे कपड़ा मन ह। मौसम देखो, वाओ, दोती बर छाए थोड़ा बहुत बादल। कपड़ा मन के का हाल हे? पानी मन छंट गे हे, मतलब अच्छा तरीका सूखे नहीं है। तो फिर ना रुमाल गिर गे हे। तो कपड़ा मैं है ना कै बजे आए सुखोए, पता है? 2 बजे, 2 बजे कपड़ा सुखोए आए हँव मैं हा। मस्त लगत हे छत में आके। ये मित्ते का हाँ मोबाइल ला दे मा, अब करहूँ बाद में आराम से। ये अच्छा लगत हे छत में, चिंटू आइच नहीं है यार। और हाँ, एक चीज़ मैं जो दिखाने वाला हूँ, वो चीज़ चलो आप मन ला दिखात हूँ। मैं है ना गमला लिए रहे हूँ, आप मन ला याद होही, तो गमला के फूल मन तो गए, लेकिन वो ना एक बार कांदा भाजी ला रहे हूँ, ओला लगा दिए। ये देखो जा, इतना बड़े हो हे अभी। ये देखो, ये देख, बहुत सारा लगा रहे हूँ, तेन में कितके कन बचे हैं। ये देखो, ऊपर आगे हे, एक ठो बचे हे, दो ठो हे। हाँ, तो देखत हन फैलथे कि नहीं। तो अभी ये कपड़ा मन ला मैं लेके, ये कपड़ा मन ला लेके जाहूँ, वो अंदर में सुखाहूँ। ये कपड़ा मन ला गिल्ला हे रे। हाँ, वो आज ना मौसम अच्छा रहिस हे, मतलब थोड़ा बहुत बदली आत रहिस हे, बाकी धूप रहिस हे आज। धूप रहिस हे, जल्दी सुखोए रहते ना तो पूरा सूख जा रहितिस कपड़ा मन ह, लेकिन मोला टाइम हो गिस हे सुखोए में, 2 बजे सुखोए हँव, तब कतका सुखाही। अभी कै बजे हे? 18 बज के 55 मिनट, मतलब 19 बजने वाला है। मतलब 7 बजने वाला है। तो ठीक है संगवारी, चांद भी निकल गए हे, चिड़िया मन अपन घर जात हे, दिखात हूँ मैं आप मन ला ना। ओ देखो, तो उंखरो बेरा हो गए हे या मोरो बेरा होत हे संगवारी हो, तो फिर मिलहूँ मैं आप मन से दूसरा ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।